आज गुरुर वर्णन काच महाराज केरे ते आबाल। सुंदर प्रकारे ती के उंदर वाटचाल आज विधी। धन्य छ, खूप सुंदर केच। आणि कोजागिरी पौर्णिमार निमित्तेती आज गुरुर वर्णन वच। कोनी काई? हा, सुरेश भिया राठोड, ई जे बापू छ, बापूर नानक्या बेटा, ये भिया सामुते आपणे मंडळीन 101 रुपया दिने मंडळीन धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात। कहा कच वन? गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। वा। आपण आगाडी के दिने। रामराव बापू चले गे लोकून राख पुरी कोनी खायेन। वसोज हमारे माई योगानंद बापू रेगोस। देखे आणि गोखेन। जर आपण पर भाव रखाडे, ओन कच, तू जे पर हात मेलीस तो धूड बी सोनो वच। कोनी काई? आदर्श साऊंड सिस्टीम देवठाणा, ये भैया सामुती सुद्धा 51 रुपया दिने धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात। कारण की रामराव बापू चले गेच, ओन एक कविजन के मेलोच, कुणसी गलीमा ढूंढूं तोन बापू, ओ देवी कनेती घर आजो र। हे जायेवाळो बापूर रामराव स्वामी, फेर एक वेळा होटो आजो र, फेर एक वेळा होटो आजो र। कोजागिरी निमित्त असोच, ई बापू चले गोच, वर जको शेवटेर कार्याच। रितेश विष्णू भाऊ राठोड, बापूर पोतो इंदूर सामुती 21 रुपया, ओमकार मदन राठोड, बापूर पोतो इंदूर सामुती 21 रुपया, अभिषेक आत्माराम राठोड, आसाराम राठोड, कोनी काई? अभिषेक आसाराम राठोड, बापूर पोतो इंदूर सामुती 21 रुपया, प्रणीत सुरेश राठोड, बापूर पोतो इंदूर सामुती सुद्धा 21 रुपया आवच। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। ओन के मेलेच ई जीव कसोच, जीव, ओन के मेलेच जन्म घेले लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप। सेवा भायान बलावा, चालू भजनेन सुरुवात करा। हा, सेवालाल, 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 भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। भीमा नायक पिता धर्मणी माता। तप कीधो भीमा जलमो सुरदाता। भीमा नायक पिता धर्मणी माता। तप कीधो भीमा जलमो सुरदाता। सारी जागेरो रे, पालनहारो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। वा, वा, वा। आया। ये विषय पर हमार तुकाराम, काई केलं? तुकाराम भिया चव्हाण। हा, ये भिया सामुती आपणे मंडळीन 101 रुपया दिनेच। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात। जर ये माई चुकगो हूँ नी, तो मन परत केलो, कारण की ध्यान रेनी जरा, बोले बोले भेजावच कमी जास्त। भजन कच सेवालाल, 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 भाया तारो रे, रामरायारो रे, जय वेरो रा, जय वेरो रे। वा। भीमा नायक पिता धर्मणी माता। वा, वा। तप किदो भीमा जलमो सुरदाता। वा भाई ढोलक्या। ए, सारी जागेरो रे, पालनहारो रे, जय भेरो रे, जय भेरो रे, जय भेरो रे, सेवालाल, सेवालाल, सेवालाल। भया तारो रे, राम राया रे, जय भेरो रे, जय भेरो रे, जय भेरो रे, जय भेरो रे। ए प्रभु। आनंद वेगो याद सारी जगेमा। गोरूरो भूषण बणगो जगेमा। आनंद वेगो याद सारी जगेमा। गोरूरो भूषण बणायो समाजेमा। कण कण भरो रे, नाम तारो रे, जय भेरो रे, जय भेरो रे, जय भेरो रे, सेवालाल, सेवालाल, सेवालाल। भया तारो रे, राम राया रे, जय भेरो रे, जय भेरो रे, जय भेरो रे, जय भेरो रे। जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, दये कष्ट विधी परोपकारे। असो एक रामराव बापू वेन चलेगो, असो सेवा भाया वेन चलेगो। अन वो कार्य किदे करतानी आपणेन नगारा थाळी वजायेन मळीच भिया। आपण जे पर भाव रखाड्या, ओन कच विश्वासम फलदायकम, अविश्वासम नासम नुसम। जर आपण घरेमाई जर खरे देव धुंडे, स्वामी तिन्ही जगेरो याडी बापे बिना भिकारी। काई? ओन कच स्वामी तिन्ही जगाचा आई बापा, आई काई कच? हा, आई बिना भिकारी। पछ सारी राज्य दरबार वेतो तो फक्त याडी बापेरो वतरा पुरतीच भूकोर। मने माई पाको विश्वास आवाज। याडी बाप घरे माई खरे देवा। मने माई पर विश्वास आवाज। ए मने माई पाको विश्वास आवाज। घरे माई खरे देवा। ए विश्वासेमा सेती मोटो भिया फळ। विश्वास केनी होत सारी निसफळ। मने माई पाको विश्वास आवाज। याडी बापा घरे माई। मने माई पाको विश्वास आवाज। याडी बापा घरे माई खरे देवा। ये विषय पर हमार पारूबाई बापूर भेन रेवाळ मेसखेड तांडा ये बाईसामती सुद्धा आपणे मंडळीन 101 रुपया, धन्यवाद। हा, संजय चव्हाण। हा, साहेब LIC Indore सामुती। हा, मेसखेडा रेवाळच छे बी। 51 रुपया देने छ। धन्यवाद जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात। काई भजन कच? मने माई पको विश्वास भाव चावच, घरे माई याडी बाप खरे देव छ। कोनी काई? जर मने माई पको विश्वास भाव रिदो, तो याडी बापच खरे घरे माई देव छ। अभी देव छ करतानी ना अतरा कार्य वेरोच। उ देव काई काई किदो? जन्म दिनो। दिनो। कोनी काई? जन्म देर बादेर माई कोडी कोडी धन कमायो। पेटेन पाटो बांधतानी, रातन मेहनत मजुरी करतानी, शिक्षण शिकातानी, आपणे सारू आवडा भलो बंगला बनान चलेगो। पछ ओर उपकार ईच। यासो जर उपकार शेवटी सेनच मळगो, धन्य छ। धन्य माता पिता तयांचे अकरन कच। कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक. शाबास. तयांचे हरी वाटे देवा. वो भगवानेन सुद्धा आनंद वाटच कच। का बालबच्चा जर कुळेर माई आम्हाला महाराज केरते नी, सारी बात के काई मस्त मन सांभाळणू करा वाटरो तो महाराज। पण कसोच, जसो मने माई तम भाव रखाडिये वसो देव छ। मने माई पको विश्वास आवच। अरे बाबा घरे माई। या मने माई पको विश्वास आवच। देख प विश्वास रेधो, काई कचो ना? देवे प विश्वास रेधो, मुको बोली बोल। वा। कोनी काई? विश्वासेती भिया निर्जीव भीत चाल। ज्ञानेश्वर महाराज बालवयर माई निर्जीव भीतेन चलावच। हाव। कोनी काई? तम जन वात केरे ते नी। कोनी काई? हा। वो हिशोबेती निर्जीव भीतेन चलावच। चलावच। आणि मुक्ताबाई जको, हा, कसे कार्य केले महाराज? पच विश्वास जर रिधो तो उसो काम होस। हा बनी। कोनी काई? हा। जन मने भावेती नाव तर जावस। हा बरे। मनो जर रिधो, पचू मने भावेतीच नाव तर, तमेन काई करेर काम? छेनी। अतराच कोनी? पको विश्वास भावा कुंडलिकेरो। याडी बापेरी सेवा माईली नावेरो। विधे पर देव उभो वेदावता। या मने माई पको विश्वास आवता। पको विश्वास भावा कुंडलिकेरो। याडी बापेर सेवा माईली नावेरो। पछ विठे पर प्रभु उभो वेदावता। मने माई पको विश्वास आवता। पछ विश्वासेती पुंडलिक राया जको हानू वीट फेका दिनो। अन जको याडी बापेर सेवा किदो। भगवान कसे, हे भगवान, भगवान कोण केरो, हे पुंडलिका, का रे पुंडल्या मातलासी उभा केला विठ्ठलासी। ऊ भगवान डायरेक्ट बोलच पुंडलिक रायान। हावा। अरे वेंडो छी काई, तोन देव भेटेन आयच नी? आयोच। देव छी के लागो तू, हा। मन मालम छ। छ। पण मार जे सेवा चालू छ। हावा। ओ सेवार माई म, ऊ बोलो कोनी भगवानेन, हानू ये पर थोडसे घुबर के लागो तू, हा। मार सेवा वेद, वेद। ओर बादेम म तोन बोलू छु। बोलू छु। काई कच? हा। वेळ छेनी, सवड छेनी, तोन बोलेन। वा। मन वेळ छे के लागो। छेनी। मारे माता पितारी प्रभु सेवा चालरी, थोडासे को विटे पर उभो वेजोनी, देव उभोनी, आबेलगु देव उभोच। हावा। काई? हा। जनाती युगे 28 विठेवरी उभा, वामांगी रखुमाई दिशे दिव्य शोभा। पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले का। हा। चरणी वाहे भीमा उदरी जगा। वा, वा। असं वर्णन केमेले छ। हा। जर विश्वास रितो तो पक्को, पक्को लागच कोण। हावा। अतराच कोनी? हा। मने भावेती हाक। मने भावेती हाक मारो भायाना। सारे दावे बेटो लोटो रे नावेना। वारे, वारे। वचो विश्वास मने माई पको दावा। मने माई पको विश्वास आवता। ए मने भावेती हाक मारो जुनी भायाना। ए हा। सारे दावे बेटो लोटो नावेना। अरे भाई बोला। वचो विश्वास मने माई दावता। या मने माई पको विश्वास आवता। जुरी राजा 33 कोटी देवेन हाक मारो। भाया के लागो, मारी नाव डगमग कररीच। हावा। 33 कोटी देवेन हाक मारेर बादेर माई सेवा भायान कच भगवान, हा। तूज मार वाली छी। छी। काई? घणे भगवानेन हाक मारन कटाळगो के लागो, मुसलमान जातेरो जुरी। हा। ऊ जको सेवा भायान अरदास कीदो, कीदो। सेवा भाया पासार डावे परती निस्ता हात लगायो तो। लगायो। जसे प्रकारे ती कृष्ण भगवान द्रौपदीर हा, साडी पुराय। साडी पुराय, निस्ता हनू कर दिनो। हाव। वसो एक वन कच सेवा भाया कृष्ण भगवानेर अवतार। अवतार। ऊ गोपाला, हा। ऊ बी गावडी चरायवाळो, आणि ई बी सेवा भाया गावडी चरायवाळो। पछे याडी बाप आपणे सारू काई कीदे? काई रे? विश्वास येती। हा। साहेब बणाय वकील तो, वकील कीदे कोन? न्याय माय बगेरी दे देस ध्यान। जलमेरो दुःख कसा मिटा दावा दाओ। भाई ढोलक्या। माई पासो विधवा जावा। ए कवी गायो समाधान, माये बापेरी गरबा। अरे भाई बोला। महिमान कुठेनी छेनी भी आसोबा। आसो कलियुगे माता माता रा दावा दाओ। या माने माई बापो विधवा दावा दाओ। साहेब बणाए भिया वकील कीदे तोन। वाह। पुण्याई माय बापेरी तू रे देस ध्यान। महाराज, अतरा भलो वकील बणाताणी जर न ध्यान विये, हा। पछ काई फायदो? ये हमार साहेबे श्री जर साहेब वेगे, हा। अन जर हानु शेवटेर कार्य करते वे तो किंमत छ। किंमत छ। बाकीन किंमत छेई भिया। हा। जलमेरो दुःख मिट जावच बस। हा बनी। कोनी काई? हा। ओन कच जत संत समागमी धरावी आवडी। हा। करावी तातडी परमार्थाची। हा। पण संत संगेम जर आवगे तो पण संतेरीच वात वेन चाव। निंदा। हा। ओन काई कच? हा। काहीतरी केमेले छ ओन। कोनी काई? ये माई कसो वे जावच? हा। निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची गाऊ नये। निंदा जर करेर छ तो भगवान। भगवान। एकमेके पर ई करन फायदो छेनी। कारण वो आपण हात